अनकही अनसुनी कहानियाँ जानिए काज न्यूज़ के संग। अस्सलाम, मैं उमान की निगरानी और आप देख रहे हैं काइट न्यूज़। सूबाई असम्बलियों के बाद कौमी असम्बली भी आज मुकम्मल हुई। 19 रुकनी काबीना जो उठाई गई है, सदर आसिफ जरदारी साहब ने भी हेल्प ले लिया और वो अपने खातून अव्वल का दर्जा कहा यह जा रहा है, आसिफा भुट्टो जरदारी को दिया जा रहा है। ये एक बड़ी कहानी है जिसको आगे हम बयान करेंगे कि आखिर क्या माजरा है कि अपनी आसिफा भुट्टो जरदारी को जो है खातून अव्वल का दर्जा दिया जा रहा है। ये महज एक रवायत है या ये इसके पीछे कोई कहानी है? जो बड़ी कहानी है वो हम आपको आगे चलकर बयान करते हैं। सबसे पहले तो हम जो हुकूमत साजी मुकम्मल होने जा रही है वो कौमी असम्बली के जो है काबीना के बाद अब सेनेट की बारी आई है। ज़ाहिर एक मरतबा फिर जो सियासी जमातें हैं वो दो जो जोड़ तोड़ में लग गई हैं। ज़ाहिर है अपने अपने हिस्से से वो जो मामला जो हैं वो सेनेटर ज़्यादा से ज़्यादा सेनेटर के लिए भाग दौड़ करेंगे, जोड़ तोड़ करेंगे। अब 48 जो सेनेटर्स हैं उसके उन्हें जिनकी 12 तारीख को जो अपनी उसके इलेक्शन है मुंतखब हो किए जाएंगे, जिसमें कहा यह जा रहा है कि पीपल्स पार्टी को इस जो सेनेट के हिस्से में 14 से 15 नशस्तें आएंगी, जबकि दो अपने एमक्यूएम को इसी तरह 16 से 17 नशस्तें जो हैं नवाज लीग को आएंगी। कहा यह जा रहा है, जो महसूस हो रहा है कि केपी के है वहाँ से पीटीआई को सुन्नी इत्तेहाद को मिलेगी। इसी तरह एक से दो नशस्तें जो हैं मौलाना फजल रहमान जमात JU को मिलेगी। तो ज़ाहिर ये बाज़ाहिर जो सिचुएशन नज़र आ रही है, इसके बावजूद जो सियासी जमातें जोड़ तोड़ के कोशिश करेंगी और अपने सेनेटर्स को वो ज़ाहिर है वो जो इलेक्शन होगी तो उसमें वो उनके जो जोड़ तोड़ के बाद उसके हिस्से में किसके हिस्से में क्या आता है। लेकिन बज़ाहिर जो सामने नज़र आ रहा है वो हमने आप बता चुके हैं कि पीपल्स पार्टी को 14 के 15 एक दो सीट ऊपर नीचे हो सकती है। तो तकरीबन जो उसके जो नशस्तें हैं जो उसके पास कौमी और सूबाई असम्बलीज में जो नशस्तें हैं उस बुनियादों पर जो फिगर जो है तो ये बनता है कि 14 से 15 से नशस्तें उसको आएगी। इसी तरह नून लीग दूसरी बड़ी जमात की हैसियत में तो 17 से 18 जो 16 से 17-18 सीटें इतनी तकरीबन उसके नशस्तें उसके हिस्से में आएंगी। तो ज़ाहिर है पीपल्स पार्टी के जो सेनेटर्स रिटायर हुए हैं और दीगर जो रिटायर हुए हैं तो इसी सारी सूरत हाल में नज़र ये आ रहा है कि जो कौमी असम्बली के हवाले से ख़ास तौर पर बात करें कि अभी तक कोई भी सिंधी बोलने वाला, सिंधी ज़बान बोलने वाला जो है वो काबीना में शामिल नहीं हुआ, जबकि बलूचिस्तान से 2 से 3 हैं। इसी तरह एमक्यूएम का जो है अपना उर्दू स्पीकिंग है सिंध का, शहरी सिंध का जो है एमक्यूएम का खालिद मकबूल भी दिखाया जा रहा है। तो ये जो नशस्तें जो अपने जो काबीना बनी है 19 रुकनी काबीना है उसमें बेज़ाहिर फ़िलहाल तो कोई सिंधी नज़र नहीं आया। आगे देखते हैं कि इसमें क्या होगा। या दूसरी जानब हम जो आसिफा भुट्टो ज़रदारी के हवाले से बात कर रहे थे कि आसिफा भुट्टो ज़रदारी को खातून अव्वल का दर्जा दिया जा रहा है। इसके पीछे जो कहा ये जा रहा है, एक राय ये है जो सियासत पे नज़र रखे बैठे हैं, उनका कहना है कि आसिफ जरदारी साहब और बिलावल भुट्टो को जरदारी साहब के दरमियान कोई अच्छे रिलेशनशिप नहीं है। बावजूद इसके वो बाप बेटा हैं और उसके एहतराम और उसके ये हैं, लेकिन इसके बावजूद जरदारी साहब को ये रहता है कि बिलावल भुट्टो जरदारी साहब उसके हर मामले में कहीं न कहीं रोड सामने खड़ा हो जाता है। तो जिसी तरह भुट्टो जुल्फ़िकार अली भुट्टो साहब ने मोहतरम बेटों के बावजूद बड़े बेटे के अपने मीर मुर्तज़ा भुट्टो और शाहनवाज़ भुट्टो बेटों के बावजूद सारे जो
اپنے سیاسی گمکس یا سیاسی جو گرومنگ تھی وہ محترمہ بینظیر بھٹو کے اس کی تربیت شروع کی تھی. اسی طرح ایک رائے یہ ہے کہ کہا یہ جا رہا ہے کہ ہر معاملے میں آمنے سامنے ہونے کی وجہ سے کیونکہ بہت سے ایسے مراحل آئے ہیں جہاں پہ زرداری صاحب آصف علی زرداری صاحب اور بلاول بھٹو زرداری کے چھوٹے موٹے اختلاف رہتے ہیں. تو اس ساری صورتحال میں یا یہ کہ ایک دوسری بے نظیر پیدا کرنے، پارٹی کو آگے لے جانے کے لیے ایک دوسری بے نظیر پیدا کرنے کی خواہش ہے. یہ ایک رائے یہ بھی ہے کہ یہ بھی ممکن ہے کہ آصف علی زرداری صاحب کی یہ خیال ہے یا یہ خواہش ہے یا کوشش ہے کہ پیپلز پارٹی کو ایک دوسری بے نظیر بھٹو ملے، تو اسی لیے وہ سیاسی طور پہ تربیت کرتے آ رہے ہیں آصف بھٹو زرداری صاحب کی. تو اسی لیے اس کو خاتون اول کا درجہ دیا جا رہا ہے، جیسے انٹرنیشنل بنیادوں پہ اس کی جو پہچان بنے، اس کو جو شخصیت اور حیثیت بنے، کیونکہ خاتون اول کا درجہ جب اس کو ملے گا. حالانکہ یہ ایک نئی روایت ہے، یہ ایسے نہیں ہوتا. خاتون اول یا مرد اول کا جو درجہ ان کو ملتا ہے جو ان کے اس شوہر یا بیوی ہو، لیکن یہ بیٹی ہے، لیکن اس کے باوجود اس کو خاتون اول کا درجہ دیا جا رہا ہے. یہ باتیں ہو رہی ہیں، اب دیکھتے ہیں کہ یہ اس کو خاتون اول کا درجہ دیا جاتا ہے یا نہیں. لیکن فی الحال جو میڈیا میں باتیں آ رہی ہیں وہ یہی ہے. اور اس کے بیک گراؤنڈ کے حوالے سے ہم نے آپ کو بتایا ہے کہ زرداری صاحب کی اور بلاول بھٹو زرداری صاحب کی بہت سی سیاسی معاملات میں جو انبنت رہتی ہے یا اس کے ڈس ایگری ہوتے ہیں ایک دوسرے سے. لیکن زرداری صاحب اس سارے معاملے سے سیاست کو اپنے پیپلز پارٹی کی قیادت کے حوالے سے وہ اپنے محترمہ اپنی آصفہ زرداری صاحبہ کو اس سانچے میں فٹ کرنے کی کوشش کر رہے ہیں. تو یا اس کا وہ تعارف کرانا چاہتے ہیں، انٹرنیشنل بنیادوں پہ وہ تعارف کرانا چاہتے ہیں کہ جو محترمہ کی بیٹی ہے، یا یہ روایت ہے کہ ظاہر مرد کے بلاول بھٹو زرداری کو بھٹو خاندان سے ریلیٹڈ ہونے کی وجہ سے بہت محبتیں ملتی ہوں گی. لیکن سندھ کی خصوصاً سندھ کیونکہ پیپلز پارٹی کے جو معاشرت ہے یا اس کو زیادہ فیور ملتی ہے وہ سندھ سے ہوتی ہے. اور سندھ کی روایت ویسے تو یہ ہے، پنجاب اور بلوچستان کی بھی روایت یہ ہے کہ بیٹیوں کو ترجیح دی جاتی ہے، بیٹیوں کو آنر دیا جاتا ہے، بیٹیوں کو احترام دیا جاتا ہے. اسی طرح سندھ کی اس معاملے میں زیادہ حساس بیٹیوں کے معاملے میں حساس ہوتے ہیں. تو اس سندھ میں سیاست کو جڑیں مضبوط رکھنے کے لیے کہا یہ جا رہا ہے کہ محترمہ آصفہ زرداری کو خاتون اول کا درجہ دیا جا رہا ہے.